मैं मर गया। थे मर गया? मैं तो मरया ही पड़्या था। फिर यो क्यों चाल रह्यो सै? ईका हाथ मत लगाओ। क्यों? यो बहुत पावरफुल छे। अरे बांध का, ओहो। इन्ने बीच में रोका मत। क्यों? इन्ने रोकता ही म्हाको एवरेज खराब हो जा सै। अच्छा, यो एवरेज दे छे? हाथ मत लगावे। अजी, चेक तो करवा दो। अरे, 10 किलोमीटर को फर्क पड़ जाएगो, शांति रख। अजी, सुनो तो सही। हाँ। अठी तो लगा लियो, अठी हाथ लगा लियो। हाँ, अठे लगा लियो, इन्ने मत छेड़ो। अब मेरी बात सुनो। हैं। यो काई छे? ए, हाथ मत लगावे, लाइसेंस है, लाइसेंस। और तो चेक तो कराओ लाइसेंस। तू कहीं पुलिस डिपार्टमेंट में जब तो चेक करेगी? थाका लाइसेंस तो मैं ही चेक करूंगी। ना, ना, वो लाइसेंस है। कड़े को छे यो लाइसेंस? यो लाइसेंस? हाँ। राजस्थान में किसी भी कोने में चले जाओ, आर पार लाइसेंस ही, इन्ने देखता ही पुलिस आला यहाँ रस्तो ही दे देता कि चाल भाई। अच्छा, और राजस्थान के बाहर चला जाए तो? पूरा कागजात लारे राखा छा। कड़े छे कागजात? पाछे तेरे छे, खोल र काढूं के? काढो। ना, अबार कोन बताऊं। अच्छा। तू किसी डिपार्टमेंट में छे? मैं? हाँ। आईटीओ ऑफिस में। आईटीओ ऑफिस में काई करे छे? कागज फाड़े छे, कागज सूंघे छे, साइन करे छे? कशो ही कोन करूँ, रिश्वत लेबा को काम करूँ छूं। रिश्वतखोर। रिश्वतखोर नहीं है, तो ये कमाई है हमारी। देख, नींबू लटका मेल्यो छूं। अरे, मैं तो कोई बॉल समझ रही थी। बॉल कोनी, नींबू सै यो। ये नींबू क्यों छे तो? डबल काम है इसका। काई काई? पहली बात तो कोई नजर वजर हो तो बिसु कालो कट जाए। अच्छा, और? अरे गलती सु शाम का काट नींबू सब्जी में निचोड़ो, बहुत बड़ो आनंद हो जाए। अच्छा, और काई काम छे थाको? यार, हाथ तो लगा लेबा द्यो। हैं? इका हाथ तो लगा लेबा द्यो। इका हाथ लगाता ही थारो कुण सी उम्र बढ़ जाएगी? एहसास करेंगे। इन्ने हाथ लगा। तने देख, हाथ मत लगाए, तो दूर से बात कर ले। चलो, म्हारी बात बताओ। थाको नाम काई छे? मोटो बताऊं के छोटो? नाम भी मोटो और छोटो छे। तीन तीन छे, तीन तीन। तीन कइयां छे? तीन बाप की औलाद छूं। हैं? तीन बाप की औलाद? हाँ। अरे बाप तो एक ही हुया करे छे। ना, अपने तो तीन छे भाई, कोई कहे वो और चाहे मत हो। नाजायज औलाद? नहीं, ओरिजिनल औलाद। तीनों बाप की ओरिजिनल? ओरिजिनल। वो कइयां? एक तो छे खास। अच्छा। एक छे पास। और? और एक तीसरो बाईपास। खास, पास और बाईपास। हाँ। तो नाम बताओ। कुण सा को बताऊं? पहले बाईपास वाला को बताओ। बाईपास को हांडे को कोनी। तो कड़े को छे? बहुत दूर को छे। बता दो तो। धरती का ओड को ही छे। हाँ, तो धरती का ओड को? हाँ। समुद्र को किनारा को? बस। हाँ, तो बिको ही बताओ। इन्ना गुत्तु स्वामी, कुत्तु स्वामी, वित्तु स्वामी, रुत्तु स्वामी, रुत्तु स्वामी, गुत्तु स्वामी, वेंकटेश्वर मधुर लैया। ओ भी कोई नाम छे? तमिलनाडु को तो वंडो को सही कोने आवे छे, गलती सु के देसे दे। अइयां धोला कपड़ा में पैर, अइयां आवे तो जियां कोई भाई पतासा पे जियां कोई मकोड़ो बैठ्यो हो चींटो। अच्छा। और दूसरो? दूसरो बाप छे म्हाके पड़ोसी। पास। पास को। बिको बताओ। पंडित जी छे वे। अच्छा, ब्राह्मण है? गलती से म्हारो डोकरो कदे बाहर चल जाए तो फॉर्मेलिटी का कागज वो ही पूरा करे छे। क्यों करे छे भाई? भाई, जियां कोई कागज वागज आ जाए बाहर सु, हाँ। तो बिने लेबा के लिए साइन करनी पड़ जाए छे। अच्छा, तो बे कर दे छे? वो ही साइन करे छे, जिसु वो भी बाप ही छे म्हारो। अच्छा, नाम काई छे? श्री श्री 1008 श्री संत श्री शुद्ध स्पष्ट लष्टक भष्टक ढाट ओक टंकोर कोकला नंदगिरी परमानंद महाराज, आदरणीय सम्मानीय नाड़ा पे नींबू प्रसाद। नाड़ा पे नींबू प्रसाद। हाँ। यो अतरो बड़ो नाम। अतरो बड़ो ही छे। और खास? मिस्टर दास। बाप का नाम? पोटास। उम्र? 50। बच्चे बच्ची? 49। पढ़े लिखे? Middle pass. खाते क्या हो? रोटियां का घास। रहते कहाँ हो? मद्रास। जिंदगी? झक्कास। ओहो, पूरो एड्रेस ही दिखे। पूरो इंट्रोडक्शन छे। और काई भी छे काई? बहुत कुछ चाल तो। काई काई छे, पढ़े लिखे छो? हाँ, छां ने। कतराक छो? ई में चेक कर ले। ई में काई चेक करूं? सारा कागज बांधड़ा ई में ही छे। ई में? पढ़ाई लारे लेर चालू छूं। अरे, तो ई में तो वजन ही गल्ला हो रह्यो। हैं? वजन ही नरो हो रह्यो छे। पढ़ाई अतरी कर मेली तो वजन तो होएगो ही, ई में काई। ई में कॉपी किताब छे। कॉपी किताब छे ना? ये या तो पढ़ाई करी थी। अरे, स्कूल का कूणा में जार मारबा को जा तो कुछ इंसान जरांगे न मत काटो। सही सही बताओ। और चेक करी मैं नरा कटा का सामान। और तो फोन। डॉक्टर की पढ़ाई कर रहे हो, डॉक्टर की। अच्छा, ये एक डॉक्टर का सामान छे की? हाँ। अच्छा, ये गोलियां। ये गोलियां छे। अच्छा, और ये, अरे, बात दो। यही खूब छे। तन्ने असली सामान तो काढ्यो ही कोनी। अच्छा, नहीं। मंदे, मंदे। अरे, असली पूरो देख, फार्म हाउस पूरो चेकअप करा। ना। हाँ या नहीं? नहीं, मैं कर ली। नहीं, पूरी पढ़ाई तन्ने देखी कोनी, तू भी छे पढ़ी लिखी? हाँ। कतरीक छे? पूरी। अन्ने पूरी कतरीक? बीए। देख यो छे। यो काई छे? यो गोळो छे। यो गोळो भैंस्यां को छे काई? ना, भैंस्यां को ना, मनखां को ही छे। अच्छा, इनै काई काम आवे? कोई नाचबाळी ज्यादा कमर हलावे तो ऊंको खुआ दो, बस फिट हो जाएगी भाई, एक जगह हाले ही कोनी सारी रात, घाल देख ले। अच्छा, तो फिर यो प्रिया जी के काम आए? नहीं! तो? तुम्हारा हिसाब से देख लो कुण सी खाओगी। और? एक सामग्री और छे। काई? यो। इसका क्या करेगा? के तो शांति सूं मान जाओ, नहीं तो पर इंजेक्शन फक दे ठोक दिया था मैं इंजेक्शन। और? एक सामान और डाल तो। काई? यो। यो। आहा हा हा। ये क्या काम आता है? राधिका के तो मुंडा में लाळ आगी विमल ने देखता ही। मैं ही खाऊं तो सिर्फ, के और भी खाई जे? देखो, म्हारी बात सुणो थे। हाँ। ज्यादा बकबक मत करो, थे कतराक पढ़े लिखे छो, वा बताओ। मैं पूरी पढ़ी छूं। कत्तीक पढ़ी लिखे छो? बीए। हे भगवान, जिंदगी में दो अक्षर पढ़्या पंडित जी, वो भी उल्टा। कइयां? बीए थोड़ी है छे। तो? रे माँ के तो यहाँ पढ़ाओ थे, A B C D E F G, उसमें से निकल्या गोपाल्या पंडित जी। अइयां को नो बुकरे, बीए डिग्री हो जाए। तो डिग्री तो मैं भी लेर घूमा था। काई की? थाके कुण सी छे? बीए। म्हाके भी छे। काई? सीए। सीए? हाँ। इसका अर्थ याद है? हाँ। काई? सीए। हाँ, तो अर्थ बताओ। सीए। हाँ, तो सीए को अर्थ बताओ। अगर न बता सकूं तो याद छे मने। हैं? डिग्री छे म्हारे पास सीए की। अरे तो इको मतलब भी तो होगो सीए को। सीए को कॉन्टेबल अटेक्शन। हैं? Contact attention. Contact attention, यो काई छे? भाई जी का संपर्क नंबर नहीं हो जा, अपन दे दे सब। संस्कृत आती है? आती है। मैं कुछ भी बोलूं, जवाब दे देगा? सारे जमा जा सु पूछ ले। पूछ लियो? हैं। सारंगी धनी वाग दाद रे। अरे वाह, थारी लाली लोप काई गारी छे। क्यों? कुण सो श्लोक छे यो? कुण सो? हाँ? यो म्हारी डिक्शनरी को छे। म्हाकी में तो कोनी यो। नहीं, मेरे तो छो थे, जवाब दो। पूछ। सारंगी धनी वाग दाद रे। रे दाता का डूंगर पे गधा चरे। यो मतलब हो छे? यो ही छे मतलब। अब आपको आता है? आता है ना। बोल के सुनाओ, पर पहले मेरी बात सुनो। हाँ। ये अठी उठी बैठे छे ने। हाँ। इनको बीच में बुलाओ, नहीं तो कोई मतलब कोनी निकले। म्हारी बस की कोनी बुलाबा की, थां लुगायां ही कर सको छो कार्रवाई। ना तो फिर म्हाको मन कोनी लागे। क्यों? फिर मैं म्हाको फॉर्मेलिटी पूरी कर दे। राकेश भाई, हाँ? फॉर्मेलिटी पूरी होगी, बुलाओ भाई, गलत बात है ये। कौन ने बुला रही थी तू? ये सामने कोई दिखे ही कोनी तो कोई मतलब ही कोनी निकले। देख म्हारी, या बात तो सही छे, खैर पंखा वंखा लगा मेल्या, जब की बार तो सारी सुविधा छे। पण काई जब आंकी आदत पड़गी बाहर रहबा की तो बाहर ही रहेगा। कोई बात कोनी, आनंद लेवा दे जटे जटे, कोई बात कोनी। कह सका जा तो कोई माने तो ठीक, ना माने तो आंकी मर्जी से। तू तो आगे बता। थे बोलो। मैं बोलूं? कट, सर, बट, ब्या। इसका अर्थ क्या? इको मतलब? हाँ, हाँ। नहीं पता है। दोबारा सुन। कट, सर, बट, ब्या। इसका अर्थ क्या? ये संस्कृत को श्लोक ही कोनी। म्हाकी संस्कृत में आयोड़ो छे। थाका कुण सी में आ गयो? मार साहब किया भाई, बेटा सुवारे स्कूल में आवे तो नयो श्लोक तैयार कर लीजिए। अच्छा। अब मैं छान के नीचे बैठो बैठो 2.5 घंटा तक सोचतो रियो, बेटो दिमाग में कोई श्लोक आयो ही कोन्या। फिर? किस्मत सूं श्लोक तो आयो कोन्या, अर गलियावड़ी आगी। अच्छा। वो म्हाकी छान पे चाली, जो बड़ो लटक रियो पेठो। फिर? वो गलियावड़ी चाली जो डांड ने काटी, पेटा का ने कट। हाँ। मैं नीचा लिख लियो म्हाकी कट। ओ। पेठो चाल्यो ऊपरा सूं छान पे सूं सर, मैं लिख दियो म्हाकी सर। नीचे बंदरी जी लड़ी जी का माथा में पड़्यो बट, मैं लिख दियो बट। और बकरी करी ब्या। इसका अर्थ या। अच्छा, तो पूरो दरबा में ज्ञान बढ़िया छो थे। अरे पक्को छूं। अबे एक और बोल दूं? बोल दूं? पूछ, पूछ। सही सही बता दियो अबे। हाँ। हुचू टू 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 वर्गा। अरे थारी तो सीकर कड़े कसी क्लास में आई छे, कुण छो थारो मास्टर? थे। मूं? आप ही मेरे गुरुजी हो। मने तो ना आवे। नहीं, थे ही सिखाएड़ा छे। तू दोबारा पूछ एक बार और। हुचू टू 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 वर्गा। आत्मा सूं दे दे जवाब। हाँ। मैं छाती कूटूं तू मर जा। ताकि थाकी सीट खाली हो जाए। देखो, म्हारी बात सुनो राधिका जी। आपणी तो सीट खाली जा तो विशेष डिमांड आगी, नहीं तो यो तो छोड़ चुके हो तुम तो कोई बात। जत्ती भी माता बहना बैठी है, एक बार सीधा सीधा की। देखो। कोनी आई, कोनी आई ना आवाज? कइयां कोनी आई? इको कारण या छे कि लुगायां में एकता कोनी। नहीं, एकता छे, कइयां कोनी, देखो। अगर एकता होती तो सारी पांडाल में होती। अब कइयां करां तो? एक बार कोशिश और कर ले, लुगायां ने भी 30% आरक्षण छोड़ेड़ो सरकार। एक बार और कर लियो। बोलिए जगदम्बा भवानी की। अरे बार रे। थाका सूं बुला अबे। यहाँ कोई जयकारा बुला। बुलै छे। तो कियां बुलै छे? अरे जिटेम जयकारो लागे छे ना। हाँ। अयां लागे छे जियां कोई कश्मीर में बादलो फाट रहे। ओहो हो। अब देख, ए म्हारा भाइयो, हाँ। माफी चाहूं छूं। दोनी हाथ खड़ा कर ल्यो, जो आत्मा सूं जीण भवानी के आयो से। अर जो भाया वो लपटो खाबा आयो जो वो तो नीचे ही राखो। मन्ने भी ध्यान पड़े भाई, तका कुण कुण आएड़ा छे। आत्मा सूं दोनी हाथ ऊपर होणी चाहिए और आत्मा सूं जयकार होणी चाहिए कि हाँ भाई, हम जगदम्बा के दरबार में आए हुए हैं। बोल जगदम्बा जीण भगवती की, बोल हर्षनाथ भैरू की, बोल तेजाजी महाराज की। इसको कहते हैं टाइगर बोल। अगर ये एक जगह होता तो कतरी बढ़िया आवाज कटती। कुण की? ये सबन की। थाके तो घणी जोर की कटी, जियां कोई बकरियां तो चलेगी, बाड़ा में बैठे बैठे मैनेट करे, म्या।